बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल इन कुन्तुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युह्बिबकुमुल्लाह वयग़फ़िर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफ़ूरुर रहीम। क़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्बा इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन्नासि अजमईन। क़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अताइबु मिनज़्ज़म्बि कमन ला ज़म्ब लहू। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिल आख़र मा कान मुहम्मदुन अबा अहदिम मिन रिजालिकुम वलाकिन रसूलल्लाहि व ख़ातमन नबिय्यीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। वॾे आवाज़ सां बुलंद आवाज़ सां सोणे नबी दिलबर नबी इमामुल अंबिया ख़ातमुल मुरसलीन मिठे नाले वारे साईं जे मथां सलाह शरीफ़ पढ़ो। बुलंद आवाज़ दुरूद शरीफ़ पढ़े। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। हे मानो सबई मिठड़ा आया पंध करे चो सुभान अल्लाह। हे मानो सबई मिठड़ा आया पंध करे क़ुरआन जे ॿुधण लाइ आया पेर भरे। ही बलोच थो अर्ज़ करे राज़ी थी रहमान तूं चो सुभान अल्लाह। ए कुरान तो है नूरानी शीशा जड़ा सीधा राह दिखलावे। जो पढ़े और अमल करे वो जन्नत जगह पावे। कदर कुरान दे की जानिल दुनियादार नबी ने कदर कुरान दे
सुतड़े शहर मदीने। दुनिया की किताबों में कुरान चमकता है, गुशे सुभान अल्लाह। दुनिया की किताबों में कुरान चमकता है, कुरान में अल्लाह का फरमान चमकता है। जो शख्स आदत बना ले कुरान की तिलावत का, अल्लाह की नजर में वो इंसान चमकता है, कुछ सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह। अज कुरानी रूहानी इस्लाही प्रोग्राम तहांजे न गोठड़े में मुनक़िद करायो वियो। दूर दराज खां उलमाए किराम बुजुर्गानी दीन आया, हाज़िरी लगायो। दुआ है त अल्लाह सी तहांजे असांजे अचण खे ऐं तहांजे वेहण खे क़बूल फरमाए। रात जो काफ़ी हिस्सो गुज़री चुको आहे, 12 थियण वारा आहिनि। आख़िरी ख़तीब, आख़िरी मुक़र्रिर, आख़िरी दुआ चओ इंशाअल्लाह आख़िर ताईं वेही साथ ॾींदासीं। हाँ दोस्त जल्दी फदिया परवाह दसा बुर्द खाना कुछ सुभान अल्लाह। ये फदिया रहा दोस्त में आओ तंजी माना गलती भी दा पहला गलती माफ है, दो में गलती नबी। हाँ अल्लाह मेरा दोस्तों अजीजो, रहमत वारी रात, बरकत वारी रात, भाव एजाज अहमद साउंड कंबर वारो अज कहीं बे अंदाज से साउंड वजाए रहो आहे। खबर ना है तो केड़ो रुख ए लुक रखेस। गालण का अग में आवाज रिस्पेक्ट दे पियो मुखे। अज बेहतरीन अंदाज से आज ॾाढो सुकून दे पियो, मज़ो दे पियो आवाज ऐं साउंड। दोस्तों 4-5 जलसा ॾींहं जा करे थकल छियों जलसो तहां जो कयां थो। दुआ है अल्लाह रब्बुल इज्जत तहां के असां के कुरान सां हमेशा हमेशा जिला मोहब्बत नसीब फरमाए। आमीन चो। टियों सिपारो सूरत आल इमरान आयत नंबर 31 तिलावत कयम उन निस्बत सां सोने नबी जी हदीस। 22 सिपारो सूरतुल अहज़ाब आयत नंबर 40 तिलावत कयोस। खोले कुरान पढ़ंदा से अज कुरान जो ॿुधण भी सवाब आहे, साईं जो ॾिसण भी सवाब आहे। ज़ियारत कंदो न कुरान जो। केड़ा केड़ा दोस्त आयो कुरान शरीफ जी ज़ियारत जे लाइ वेठा आयो। मुझे तकरीर जो मौजू ऐं उन्वान आहे इश्क रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। चओ साईं जो नालो अची वञे हिक मर्तबा नबी साईं जी दुरूद पढ़ण वाजिब आहे। चओ सल्लल्लाहु वडे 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 आवाज सां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इश्क रसूल। अल्लाह सी कुरान मजीद में फरमाए तो ता हिकड़ो कम कयो 3 इनाम दींदो मां। कम हिकड़ो इनाम घणा? कम आहे इत्तिबाए रसूल, इश्क रसूल, मोहब्बत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इनाम पीरो दींदो मां जो मां अल्लाह तहां जो थी वेंदुस। सुभान अल्लाह। तो चओ जंहिंजो रब थियो तो बस सब कुछ उन जो थियो।
बे नंबर ते अल्लाह फरमाए तो जिंदगी जा गुनाह माफ करे छड़ींदो मां। टे नंबर ते जन्नत ॾेई छड़ींदो मां। खपनी टे शयूं बस। हाणे कुरान खां पुछूं त ॿुधा असांखे इश्क रसूल छाखे चइबो आहे, नबी जी इत्तिबा छाखे चइबो आहे, मोहब्बत रसूल छाखे चइबो आहे। इहो समझंदासीं कुरान खां, सहाबा नबी साईं जे गुलामुल यारन खान, सहाबा किराम खां। अल्लाह साईं कुरान में ऐलान कयो, चो सुभान अल्लाह। फरमाई बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 83 पारो सूरत आल इमरान है, आयत नंबर 31 आए। कुरान जो बुधण तो सवाब चो इन सोने जो दिसण भी सवाब है। कर यार जो दीदार फरमाए कुल कुल तुम तो हिब्बुन अल्लाह फत्तबिऊनी युहब्बुकुमुल्लाह वयगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। अल्लाह से फरमाया जा महबूब जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चो अल्लाह मां के जवान। अल्लाह फरमाने गुशवरी उम्मतियान मैं बनायान वो मैं दिलबर नबी गुश जे करे शवाला को प्यार खनगा चागाए, मोहब्बत खनगा चागाए। फत्तबिऊनी पो मुझी ताबेदारी कयो, मां नबी जी गुलामी कयो, मोहम्मद अरबी सा मोहब्बत इश्क कयो। पो अल्लाह तहां सा मोहब्बत कंदो, तहां मुंहिंजा थी वञो, अल्लाह तहां जो थी वेंदो। वयगफिर लकुम ज़ुनूबकुम तहां जी जिंदगी जे गुनाहन के भी माफ कंदो। अल्लाह तहां के जन्नत ॾींदो। फरमाए अल्लाह गफूर जिंदगी जा गुनाह माफ करे। अल्लाह तहां के जन्नत ॾेई छॾींदो। अदा गुनाहन के माफ करण वारो केरा? चो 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 ॾोहन के माफ करण वारो, गुनाहन के ॾोहन के माफ करण वारो अल्लाह। मान तो जवां कुरान तो ॻाल्हाए, खोल कुरान चो सुभान अल्लाह। फरमाए बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। 19 सिपारो सूरतुल फुरकान है, आयत नंबर 69 है। फरमाए मन ताबा व आमना व अमिल अमलन सालिहा फौलाइका युबद्दिलुल्लाहु सय्यिआतिहिम हसनात व काना अल्लाहु गफूरुर रहीमा। चो सुभान अल्लाह। गुनाह के माफ करने वाला केरा? अल्लाह। नबी सा मोहब्बत गुनाह माफ, मुझे सोने सा इश्क गुनाह माफ। पर इश्क कियां कजे, नबी सा मोहब्बत कियां कजे? दुनिया वारो नबी जो साहबी आए, जंहिंखे सहाबी रसूल बाद में
आशिक रसूल अग में चबो आहे जंहिंजो नालो आहे हज़रत सैयदना बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु मुअज़्ज़िन बिलाल आहे मुंहिंजे साईं जो आशिक आहे हज़रत बिलाल आशिक आहे घुमे त ज़मीन जे मथां थो जुतन जे ठक ठक जो आवाज़ जन्नत वेंदो आहे कंहिं पुछण वारे पुछो कंहिं सवाल करण वारे सवाल कयो आहे ओ सोना बिलाल तू आशिक कीअं थो आहीं नबी जो कीअं दीवानो थो आहीं जो एॾो वॾो तुंहिंजो मक़ाम थियो नालो थियो शोहरत थी वियो दुनिया हज़रत बिलाल तो फरमाए अदमा गुलाम हुयुस मक्के जे के जालिम मालिक वट गुलाम हुयुस हबशी हुयुस रंग जो सादड़ो गुलामन वट टाइम काथे मिलंदो आ जो बाहर निकरे दिसे त कोई छाए कोई केरा मूंखे केड़ी खबर एक मर्तबा मुझे मालिक मूंखे जवजना त पीसे दे सख्त सर्दी जी रात हुई बुखार जी मूंखे शिद्दत हुई ओ दुनिया वारा पोइ मां बिलाल चकीअ खे घुमाए न सघियुसि बुखार जे करे चादर विझी सुम्ही रहियुसि अचानक मुंहिंजो मालिक आयो सुतल जो मूंखे ॾिठई मूंखे उथारे छुके करे कंबल लाथई पोइ मूंखे मार ॾिनई तशद्दुद कई चोलो मुंहिंजो लाहे छॾियई अॼु असां तव्हां कोट रखी करे जाकेट लोयूं वेड़े बीठाऊं छो त सर्दी आहे मुंहिंजे सुहिणे बिलाल जो चोलड़ो लाथो वियो वरी विलत विहारियो हुयो दरवाज़े जे वट ते चकी ॾेई करे जवजना वया पीसे ॾे मालिक चयो न त मारींदोसांइ सुबुह मां गुलाम हुयुसि बेसहारा हुयुसि मजबूर लाचार हुयुसि पोइ जब पीसींदो वञा पियो बुखार जे शिद्दत जे करे मां बिलाल रोईंदो वञा पियो मुंहिंजे रोअण जो आवाज़ जॾहिं ॿाहिर वियो त हिकिड़ी जवान मूंखे सॾु कयो अंदर अचण जी इजाज़त घुरियईं मां चयो इजाज़त आहे जॾहिं अंदर आयो मां ॾिठो ॾाढो सुहिणो आहे ॾाढो ख़ूबसूरत आहे प्यारो आहे मूंखे जी छो थो रोए मां चयो तुंहिंजो कहिड़ो कम तूं पंहिंजो हली वई कम कर मुंहिंजी मर्ज़ी आहे रोआं या न रोआं मुंहिंजो पंहिंजो फेला ईअं पुछड़ी ॾेई करे रवानो थियो मां चयो मांस ॾिठी न हिते पुछण वारो त हर को आहे पर मदावा कोई न आहे जो दर्दन जी दवा करे ईअं हलियो वियो कुझु देर खां बाद मुंहिंजो सुहिणो बिलाल थो फरमाए आशिक रसूल थो फरमाए अञा मुस्लमान थो न आहे काफ़िर वटि गुलाम आहे पुछण वारे पुछो तुंहिंजो पीउ इश्क नबी सां किथे थियो आहे नबी खे तो किथे ॾिठो आहे जी कुझु देर खां बाद उहो जवान वरी वापसि मोटी आयो हिकिड़े हथ में खीर जो प्यालो आहे ॿिए हथ में खारक ऐं दवा मूंखे चई खीर पी दवा वठ खारक खा कंबल विझी सुम्ही पहुचो सुभान अल्लाह मां चुम्वासी वा सुम्ही पवां जब केर पीसींदो सुबुह मालिक खल लाहींदो मांखे चई हे जब पीसल मूंखां वठिजांइ तो सुम्ही रह मां चुम्वासी वा हे त वाह थी अल्लाह जी मदद खीर भी पी जब जेको पंहिंजो चाहे खारक खाई करे दवा वठी सुम्ही रहियो सॼी रात उन मुंहिंजे हबशी अजनबी गुलाम बिलाल जा जब पीसिया सुबह जो तो हलियो वरी ॿिए रात के मोटे आया वरी हथ में खीर तस ॿिए हथ में दवा ऐं खारक मूंखे खाराए पीआरे सुम्हारे छॾियईं वरी मुंहिंजा जब पीसियईं वरी टी रात भी मोटी आयो एडी वडी मेहरबानी कई दवा खाई खीर पीआरी सुम्हारे छॾी
वही जने टी राती मुखे ची हाणे बुधा तबियत तुझी किया है मां जो अल्हम्दुलिल्लाह बेहतर आए ची बस मुखे हाणे इजाजत दे मां जो यार एडो मेहरबान आए वडो कदरदान आए शफीका रहमतुल आए नालो त बुधायो मक्के में एड़ो त को मानो बुधण में ना आयो एडो वडो रहमतुल हुजे एडो वडो मेहरबान हुजे ओ दुनिया वारो मां हबशी बिलाल गुलाम यूसुफ जरे नालो पांचो बुधाए आशिक थियो मास मोहब्बत करे छजो मास नालो छा बुधाए जी अन मुहम्मदुर रसूलुल्लाह मां अल्लाह जो रसूल आया मोहम्मद जो नालो आए बिन अब्दुल्ला बीबी आमना जो लालो आया है पेरल जे मथा किरी पयो मास फौरन कलमो पढ़ी मुसलमान जो मास उतम जो इश्क थियो उतम जो तार जुड़ियो जो इश्क अंदर में वेठो ना मोहब्बत अंदर में जगह न कया टपोरे बाहर आयो मुझे मोहब्बत इश्क के मान ॾिठो दीवानन वांगुर फिरा पयो साईं जो नालो वठा पयो दुरूद पढ़ा पयो अल्लाह जे वादानियत के बयान क्या पियो पो मालिक मूंखे मारो ॾिनई गरम वारीअ जे मथां लिटाए तॾहिं बि मां साईं सां वफ़ा कयो आहे आहद आहद जो आवाज़ नारो हुयो सीने जे मथां भारी पत्थर रखिया तॾहिं बि आहद जो आवाज़ नबी सुणे के बाल छॾियो मक्के में मूंखे घेरियो पंहिंजे साईं सां बेवफ़ाई न कई आहे तॾहिं त बिलाल जॾहिं घुमे थो मक्के जे गलन में जुतन जे ठक ठक जो आवाज़ जन्नत में तो अचे इनके चइबो आहे मोहब्बत इनके चइबो आहे इश्क मुंहिंजे सोने नबी फरमायो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्बा इलैहि मिन वालिदिही व वलदिही वल नासि अजमईन तसब्बुर करे सुभान अल्लाह कोई ऐसी ताई मोमिन मुसलमान न थो थी सके जैसी ताई मां नबी उनके उनजे जान उनजे माल उनजे इज्जत का वधिक महबूब न हुजा वो मोमिन मुसलमान असा ता जो प्यार मोहब्बत केड़े कम जो चौंदा से असा आशिक रसूल आयो पर नबी से जो सुन्नत ना है चौंदो मां आशिक रसूल आया पर बेनमाजिया अल्लाह जे घर मस्जिद का परेया मोया दोस्तो अजीजो इश्क रसूल मोजो साईं वडे शान वारो आए त गरीब आए त मिस्कीन पर बादशाही वडी आ जो सुभान अल्लाह हजरत सुलेमान अलैहिस्सलाम नबिया बादशाह बिया कीवले ने माकोड़न जे बोलने के पे बुधे समझे जिन्नन ते हुकूमत पियो करे पक्की हुदूद अल्लाह उनके देई छड्यो ताबेदारी के लाए त जमीन में जाचे दिसंदो चोंभाणी ते पानी आए ते पानी ना आए वरी जिन्नन जे जरिए खोटराए सुलेमान अलैहिस्सलाम कटराइंदो पर अल्लाह से तख्त ॾिनो जेको हवान में पियो ॾरेस आसमान में पियो ॾरेस जे अल्लाह से सुलेमान नबी के बादशाही ॾिनई उडरे पयो पर आसमान जे हेठा हेठा झुड़न जे हेठा हेठा अश्कने में मुसलमाना मैं नबी ये तरफा नजरा खने टूटले तड़ी चखाक संगे लाफार दुध पत्थर बंदगे दूमी तरफा नजरा खने अल्लाह में साईं यार वरी जुतड़ियां नी समेत हथ आसमान बुरदा घुराए थो वरी दीदारा खनाए ने अजीब बादशाही गुसे सुभान अल्लाह
एड़ी बादशाही कंखे मिली खोले कुरान गुशे सुभान अल्लाह है कुरान अशकुन तो सवाबे ए दिल भरे गिल भी सवाबे 15 सिपारों है सूरत नाम सूरत बनी इसराइल अल्लाह कुरान मैलाना खने शेख कुरान फरमाती सुभान अल्लाजी असरा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर हथ मथे करे जो सुभान अल्लाह समिया बसीरा सत आसमान मथे अल्लाह जी पंहिंजी ज़ियारत कराई दीदार कराई जे मुंहिंजे साईं जहिड़ो ॿियो केरु थींदो नबी रसूल भेटायो मुंहिंजे मदनी मीर जहिड़ो ॿियो केरु थींदो तॾहिं त कंहिं चवण वारे आशिक हीअं चयो तवजा खणे अजीब शहरानी लफ्ज़ा गुस्ती में साईं मोहम्मद अरबी मिठड़ा जेड़ो दुमी खैबी शायर कुशंगे गुस्ती इहो जे शाना वाला आया न कोई आना है इस जे आशाना किसे पाया न कोई पाना है दसा बुर्द खने घुश सुभान अल्लाह तम शहरा मुकम्मल खना गुस्ती हो जे शाना वाला आया न कोई आना है इस जे आशाना किसे पाया न कोई पाना है ओ सोहना अरशा ते जावण वाले या रब कनो मर्तबा पावण वाले या आमना दे लाल जहा कौन होएगा आमना दे लाल जहा कौन होएगा वो मिठे लजे पाल जहा कौन होएगा मुझे साईं जड़ो केर थींदो सोनो नबिया दिलबर नबिया मिठे मदीने वारो साईं आए हरीस नबी आए दिल में यो हिरसवा मुझा अल्लाह को कलमो पढ़ी मुसलमान थे मां नबी जाने न ठरी पवेल खोल कुरान जो सुभान अल्लाह अल्लाह कुरान में ऐलान कयो बुधो दुनिया जा मुसलमानो कुरान जो बुधण तो सवाब इन दिल पर जो ॾिसण भी सवाब है 11 सिवारा है सोन जो नालो सूरत तौबा है आयत नंबर 129 है लक़द लक़द जाकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनतुम हरीसुन अलैकुम बिल मोमिनीना रऊफ़ुर रहीम फ़इन तवल्लौ फ़क़ुल हस्बी अल्लाहु ला इलाहा इल्लहु अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम खुलो पिया कुरान चो सुभान अल्लाह सुनो खुलो पियो अचे तो नजर हाँ अल्लाह वरो एड़ो नबी जो नाम जेको हरीसा दीन में दुनिया में ना दुनिया ढूंढा दुनिया बेकारा दीन में दीन सा मोहब्बत चे नबी सा मोहब्बत चो सुभान अल्लाह नबी है के साहबी इश्क रसूल नबी है मोहब्बत गिंदे ते सही साहबा उसने या रसूल अल्लाह मर्शी के साहबी लोग हमार पर दावत आवरानी नबी से फरमाया हलो सिद्धो नबी से साहबा के वठी हज़रत साद रज़ी अल्लाह तआला जे घर नबी से सलाम दादा अस्सलाम वालेकुम या साद
हजरत सादा जवाब दादा पर आस्था आस्ते जवाब वरी नबी से सलाम कयो नबी से बुधो ना अस्सलामु अलैकुम या साद वरी घर जे अंदरों हजरत साद जवाब दिनो वालेकुम अस्सलाम आस्ते जवाब दिने नबी न बुधो हजरत साद जो पुट अंदर बैठो भजंदो आयो गुस्ती अब्बा जोरा या जवाब दे नजरा तखंद राखे महबूब मोहम्मद मुस्तफा गुशे सुभान अल्लाह हजरत साथो चवे पुट भी मुखे खबर आ मां पाणा से जवाब थो न्या जी छो ची इयो मुजो नबी जो राज है चुप करें वरी नबी सी टीयर सलाम कयो अस्सलामु अलैकुम या साद जवाब में वरी आस्ते ॾिने नबी से फरमाया ता हजरत साद घर कोन्हे होजे हा त वाह जी दावत खराया हलो तो वापस हलो हरगे में नबी वापस कर था हजरत सादा लोग अंदर आशा रड़ खुदा फिदा का अभी वो मी या रसूल अल्लाह ओ में दिलबर नबी ये छे बेवफाई हैं लोग दरवाजा तो गर्तिया रग है गुशे सुभान अल्लाह मैं नबी या गोश्ता साद मसैत करा सलाम दादा ता जवाब न दादा गुश्ती या रसूल अल्लाह म जवाब दादा मना अशकुदा वो में सोना है नबी जे करे श्वाना अशकुदा तो शे अल्लाह जरूर अशकुदा फरमाती हु अल्लाहुल लज़ी ला इलाहा इल्ला हुवा आलिमुल गैब वश्शहादति हुवर रहमानुर रहीम आलिमुल गैब केरा राज़न के जानवारो केरा साबी सलाम नो आसे नबी न बुधो त बुधण वारो केरा है अल्लाह जी ता बुधण वाह नबी से फरमाया अच्छा जवाब देनी पर आस्ते जी छो आस्ते छोड़नी या रसूल अल्लाह हाँ यो बुधाया तो जवाब आस्ते छोड़नो ता फरमाए को सलाम दींदो अल्लाह ते दा रहमतु नाज़िल कंदो आ रहमत पोता सलाम दिनो मां आस्ते जवाब दिनो जेके ॾाढा जवाब ॾिया हा तवा पीहर सलाम न कयो हा मां आस्ते जवाब दिया पियो चवा पियो मुझो साईं मोते बार बार सलाम कंदो रहे मां सादा गरीब जे घर ते रहमतन जो मींहुं वसदो रहे अल्लाह सहाबी जो इश्क आहे सहाबी जो प्यार आहे चे इश्क अहमद अज़ल ही से सीने में है मैं यहाँ हूँ मेरा दिल मदीने में है इश्क अहमद अज़ल ही से सीने में है मैं यहाँ हूँ मेरा दिल मदीने में है फूल तो फूल कांटों में भी हुस्न है लुत्फ जन्नत से बढ़कर मदीने में है लुत्फ जन्नत से बढ़कर मदीने में है ऐ सहाबा के झुरमुटो में बदर तुझा नूर ही नूर हर सो मदीने में है नूर ही नूर हर सो मदीने में है वाह मुक़द्दर अबू बकर फारूक का जिनका घर रहमतों के खजीने में है बेसहारा जमाना न समझे मुझे मेरे आका का मस्कन मदीने में है साईं सा प्यार रहमतुल आलमीना
अम्मी आयशा थी फरमाए असां जे घर में हिकड़ी माई आई बार साण पंहिंजी नंढड़ी न्याणी वाह औरत आई थी या रसूल अल्लाह मां बुखायल साईं मलंघणा कहत साली ज़माना है मना अस्तित दे नबी फरमाया आयशा जी या रसूल अल्लाह लोगम अस्तित शियार दे अम्मी आयशा उसे सोना म कुर्बान बिया गुरबत जमाना है कहत साली साईं लोगम काशे ने से ये दोए जहाना ने सरदार नबी है लोगे फरमाई आशा फोल तो सही गिंद तो सही अम्मी आशा फरमाए मन लोग तलाशी दाना यके खार के दाना है मिलदा मोस्त या रसूल अल्लाह ये दाना है खार के नबी फरमाता तई अम्मी आशा गुशे में ये खार के दाना दादोनी चीर दो तो अध दाना खुदाई आया वरी यके धवामा मा खुदा तुमी वदी न्याणी धवामा खुदाई मैं छमाम आफा धाम या रसूल अल्लाह साईं किंदे आई है वदी न्याणिया गो चितर प्यारे अम्मा जी जले जे प्यार के तरसो पांचे बच्चे सा केतरो प्यार थी करे मुझे नबी फरमाया आयशा मां ॾिसां थो मुझे नबी फरमायो उन वक्त में ओ दुनिया वारो नबी जो रहमत जोश में आयो अम्मा बुखायला अम्मा दुखन में आ तड़े भी खारक जे दाणे के चीरे बाधो कई एक पांचे वात में बियो न्याणी जे वात में नबी फरमायो आयशा जे करे के ट्रे न्याणियों हुजन मुंजी तरबियत करे परवरिश करे न्याणियों वरणियों थी वयन नेक जगह ते रिश्तो कराए छडेन मां नबी जामिन आया इन जे पी मां के अल्लाह का जन्नत वठी दिया जो सुभान अल्लाह चो बुलंद आवाज सां सुभान अल्लाह मोहब्बत सां चो वडे आवाज सां फरमाई जन्नत वठी दे ऐं बुधो मुझा दोस्तो अजीजो अम्मी आयशा दी फरमाए मां सोचो एकड़ो सवाल कया नबी जो रहमत जोश में आ उम्मत जो भलो थी पवे अम्मी आयशा दी फरमाए सीता फरमायो ट्रे न्याणियों हुजनस तरबियत करे परवरिश करे वरड़ी थी वने नेक जगह ते शादी कराए छड़े त मां पी मां के जन्नत वठी दिया साईं जे करे ट्रे न्याणियों न तस बथस त पो हां अम्मी आयशा जो सवाल उम्मत जे लाए भलो थे नबी से फरमाया आयशा जे करे न्याणियों थस तरबियत करे उन जी परवरिश करे वरणियों थी वयन त नेक जगह ते पढ़ाए छड़े ने मां नबी जामिन आया उन जे पी मां के जन्नत वठी दिया अम्मी आयशा फरमायो टियों धक रह जियो मां जो टियों सवाल कया अज नबी जो रहमत जोश में आए उम्मत जो भलो थी पवे मां जो या रसूल अल्लाह जे करे हिकड़ी न्याणी थस त पो उन जे ला छाए नबी से फरमायो आयशा जे करे हिकड़ी न्याणी थस उन जी तरबियत करे परवरिश करे वरड़ी थी वये नेक जगह ते रिश्तो कराए छडेस मां नबी जामिन आया अल्लाह ने के जन्नत वठी दींदस रब का दादा जो सुभान अल्लाह न्याणी जो जन्नत जो सामान छाए जन्नत जो सामान पुटन जो दीदा माल ते अब्बा मरीत माला वरू जके अवस्था मौलवी साहब दुआ लोठ मजाए दुआए मजाए कोठो जितरे दुआए कोठो जितरे दुआया फरमाइसी दुआए लोठ तब्बा मेरी अल्लाह मानो दुआऊं घुरंदा आहिनि त अब्बो मुंहिंजो जिंदा थे लंबी जिंदगी दे मुंहिंजी उमिरि ॾेस मां छो चे अब्बो माल मडीअ ते वेठो आ रुपयो ॾे नथो मुंहिंजा यार मुंहिंजा दोस्त आईफोन नवा मोबाइल मोटरसाइकिल कपड़ा ॿारनि मुल्कनि घुमण वेंदा आहिनि मां इते पियो आहियां दुआ घुर त पोइ मरे त माल खावां पुट न्याणी न कॾहिं न्याणी तव्हांखे न चवंदी अबो मरे धमाल खावांस न्याणी त निमाणी हूंदी आहे
कॾहिं तव्हांखे न चई त पैसा ॾियो त मां शॉपिंग कराची में कयां न्याणी ख़ामोश हूंदी आहे देश या न देश न्याणी त जन्नत जो सामान आहे न्याणी त रहमत आहे पुट नेमत आहे मुंहिंजे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं पुटड़ो पैदा थींदो आहे नंढो छोकरो पोरोईंदो आहे फरिश्ता हुनजे पुछड़ीअ खे हथ रखी ठापी ॾेई चवंदा आहिनि पुटरो न अल्लाह तोखे मोकिलियो आहे पोड़े पीउ जी तूं मदद करें अॼु पुट मदद करनि नथा पोड़े पीउ खे धिका पोड़ी अम्मा खे धिका दुनिया वारो अम्मा जे कदमनि जे हेठां त जन्नत थी अम्मा जी जलो आहे हथ खणी दुआ घुरी भले मेरी मंदी हुजे नमाज़ पढ़ण अचेसि या न अचेसि क़ुरान पढ़ियल हुजे चाहे न हुजे अम्मा तुंहिंजी हाजणी हुजे या न हुजे मौलवियाणी हुजे या न हुजे मत मेरा लटा हुजन से बने बारे जो कम करे कोहारो घर में दे मेरे हाल में हुजे उन वक्त में चयो मुझा अल्लाह मुझे बच्चे जे सिर दे खैर कजा मुझे बच्चे के आबाद कजा अम्मा जी जल जा दुआ है हथड़ा सती आसमान चीरे अर्श मो अल्लाह के हिलाए दे छड़ींदा थी अम्मा इया शय आहे दुनिया वारो अम्मा के न दुखाईंदो कर अब्बे के नाराज न कंदो कर इन ॿिन्हिनि जी ख़िदमत कर अल्लाह तोखे ज़िंदगी में मक़ाम बख़्शींदो जॾहिं न्याणी पैदा थींदी आहे फरिश्ता ईंदा आहिनि उहा नंढी न्याणी रोईंदी आहे हुनजे मथड़े ते ठापी ॾेई करे फरिश्ता चवंदा आहिनि न्याणी रो न अल्लाह तोखे इन जे करे मोकिलियो आहे तुंहिंजे सदके अल्लाह तुंहिंजे पोड़े पीउ जी मदद करे जो सुभान अल्लाह पुट खे अल्लाह मोकिले थो त तूं पंहिंजे पोड़े पीउ जी मदद करवाई न्याणी पैदा थिए थी त फरिश्ता चवनि था अल्लाह तोखे मोकिलियो आहे तुंहिंजे करे तुंहिंजे सदके अल्लाह तुंहिंजे पीउ जी मदद करो न्याणी निमाणी आहे पुटनि खे माल न थो बनी ॿारा पैसो नौकरी डिग्रियूं यूनिवर्सिटियुनि में कॉलेजनि में पढ़ाइण ऐश इशरतूं कराइण लखे रुपया किरोड़िया ख़र्च करे थो पर जॾहिं मरी वेंदे पोइ इहा न्याणी तुंहिंजी धिका खाईंदी तुंहिंजे घर में त दादुली हुई शादी करण खां बाद ख़बर न आहे हुनजो जीवन साथी हुनखे अलाए कहिड़ो मिले अले सुठो अले ख़राब अले सख्तो अले सखी मता तकलीफ़ में हुजे तू पंहिंजी जिंदगी में बने बारड़े जो जे करे टुकड़ो थी वेहण जी जाइ पंहिंजे न्याणीअ जे नाले करे छॾ लिखी छॾ क़ुरान चवे थो त न्याणियुनि खे वर्से में हक़ ॾियो उलमाए मुफ्तिल खां पुछी ॾिसो मता तुंहिंजे मरण खां पोइ न्याणी वेचारी धिकनि में न अची वई केतिरियूं न्याणियूं हुयूं पीरनि खे वर्सो न ॾिनो भाइरनि खे वर्सो हक़ न ॾिनो मुड़सनि खे तलाक़ूं ॾेई छॾिया उहे औरतूं न्याणियूं वेचारियूं बेवा थी वियूं मथा हुन जा छा थी विया न घर जा न घाट जा भाइरनि ॾे वञनि त धिका भेणनि ॾे वञनि त धिका होॾे वञनि त दाबा दुनिया वारो जॾहिं न्याणीअ खे पंहिंजो घरड़ो हूंदी हथड़ा खणी दुआऊं कंदे अल्लाह मुंहिंजे अबे अम्मा जे क़बर ते रहमतूं नाज़िल कर जंहिं मुंहिंजे लाइ सहारो बणायो आहे दुनिया वारो अल्लाह अकबर कबीरा मुंहिंजो साईं रहमत वारो आहे अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन जो सुभान अल्लाह रहमत न्याणी रहमत जन्नत जो सामान असांजा माण्हू न्याणीअ खे विकिणी छॾींदे जीअं ढोर खे विकिणी छॾे अगे ज़माने में माल ढोरनि जी पिड़ी लॻंदी हुई हाणे त न्याणियुनि जी पिड़ी थी लॻे ऐं भाग्यो
पांजे माल ऐं ढोर खे भी सुठे अघ ऐं सुठे क़ीमत सुठे माण्हू में खपाईंदुसि पर हिन खे पैसा मिलन ॾोकड़ मिलन न ॾिसंदो त अंधो आ न ॾिसंदो त मंडो आ न ॾिसंदो त चोर आ लोघो आ नमाज़ी आ बेनमाज़ी आ जाइला बस विकणी छॾींदुसि या जेकॾहिं ॾोह थींदा क़तल थींदा खूनारेज़ी थींदा पो चटन में न्याणी ॾेई छॾींदा या कारो हिन जो पुट थींदो एवज़ में न्याणी ॾींदो पूरी ज़िंदगी न्याणी ताना पई सहंदी ताना पई खांदी दुनिया वारो न्याणी निमाणीअ जो इहो त ॾोह न आहे कुसूर करे तो ॾोह करे तुंहिंजो पुट वरी चटीअ में कारप में न्याणी ॾेई छॾ कंहिं तोखे सम्झायो आचर्या न्याणी त मुहबत जी शइ आहे प्यार जी शइ आहे दुनिया वारो खुदा जो कसम आहे अल्लाह अकबर कबीरा मुंहिंजो साईं बशीरा नज़ीर आहे फरमाया अय्युहल नबिय्यु इल्ला अरसलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा व दाइयन इलल्लाहि बिइज़्निही व सिराजम मुनीरा दुए दसा बुर्द खड़े सुभान अल्लाह।